पाकिस्तान में हूअं त सफ़र करण जा केतिरा ई ज़रिया आहिनि, पर अॼु बि केतिरा ई माण्हू आहिनि जेके ट्रेन में सफ़र कनि था। ट्रेन जो सफ़र क़दीम ज़माने खां कयो वेंदो आहे, जंहिंजो किरायो बि गाॾियुनि खां सस्तो आहे। अहिड़नि ई मुसाफ़िरनि लाइ ख़ुशख़बरी आहे त जदीद तिर्ज़ जूं ट्रेनूं जल्द पाकिस्तान जे रेल जे बंधन ते हलंदे नज़र ईंदियूं, छो त चाइना में पाकिस्तानी ट्रेन्स जी तयारी तेज़ी सां जारी आहे। पाकिस्तान रेलवेज़ तरफ़ां चीन खे ऑर्डर ॾिनो वियो हो त हू 230 मुसाफ़िर ट्रेनूं तयार करे ॾिए। मुसाफ़िरनि लाइ ख़ुशख़बरी आहे त ट्रेन्स जी पहिरीं खेप डिसंबर खां पाकिस्तान पहुचणु शुरू थी वेंदी ऐं जदीद सहूलतुनि सां लैसी ट्रेन्स आरामदेह हुजण सां गॾोगॾु 160 किलोमीटर फ़ी कलाक जी रफ़्तार सां हलण जी सलाहियत रखनि थियूं। इन हवाले सां क़ौमी असेंबली जे इजलास में सवालनि जवाबनि जे वक़फ़े दौरान रेलवे वारी वज़ारत तरफ़ां जवाब में चयो वियो त आलमी मयार जूं 230 तेज़ रफ़्तार कोचिज़ जल्द रेलवे फ्लीट में शामिल थी वेंदियूं।